जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन संझा के खबर म। रायपुर म कांग्रेस कार्यकर्ता म फोकस, विधायक विकास उपाध्याय ह कार्यकर्ता के घर लगाइस नेम प्लेट, अइसने 3000 घर म लगाही। छत्तीसगढ़ के सब्बो नगरीय निकाय म बनही कृष्ण कुंज, जन्माष्टमी ले आरंभ होही वृक्षारोपण। बूढ़ा तालाब धरना स्थल ल बदले के फैसला म युवा मोर्चा ह करिस कलेक्ट्रेट के घेराव, नारेबाजी कर आदेश वापस ले के मांग। पेपर लीक कांड म जीतन राम मांझी ह आरजेडी ल दिलाइस राबड़ी राज के याद, कहिस तब सीएम हाउस के कठपुतली रहिस बीपीएससी। बंगाल बीजेपी एमएलए असीम सरकार बाल-बाल बचिस, ट्रक ह खड़े कार ल मारिस टक्कर, विधायक सहित कई घायल। असम के तामुलपुर म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बोलिस, एती हिंसा के दौर खत्म, बोडोलैंड के जनता ल बनाही अउ सशक्त। सुप्रीम कोर्ट म देशद्रोह कानून म सुनवाई, केंद्र ह कहिस प्रावधान म करे जाही पुनर्विचार। पंजाब म पटियाला हिंसा मामला म आरोपी बरजिंदर परवाना ल 14 दिन के न्यायिक हिरासत, सांप्रदायिक सद्भाव बिगाड़े के आरोप। दिल्ली म 12 ले 22 मई तक होही वेंकटेश्वर स्वामी ब्रह्मोत्सव के आयोजन, केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी होही शामिल। विशेष तैनाती बर सऊदी अरब पहुंचिस भारतीय नौसेना के जहाज। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।